सावधान श्री विघ्नेश सावधान श्री लक्ष्मी नारायण सावधानानि श्रीराम पुरुषोत्तमा हरि नारायण केशवा गोविंद गरुडध्वजा गुणनिधे दामोदरा माधवा श्रीकृष्ण कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि मां कुर्यात् सदा मङ्गलं सावधान सुमुहूर्ते सावधान लक्ष्मी नारायण ध्यान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि स्थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुललितं विघ्नेश्वरम् ओदरं ग्रामोराञ्जन संस्थितं गणपते कुर्यात् सदा मङ्गलं सावधान सुमुहूर्ते सावधान शुभलग्ने